रायगढ़ जूट मिल पुलिस थाना के द्वारा में ग्रामीण पंचायत चुनाव ल संपन्न कराए बर फ्लैग मार्च के आयोजन ल ग्राम स्तर में किया जात हे, जहां ग्रामीण स्तरीय पंचायत चुनाव ल शांति स्वरूप समापन कराए बर रायगढ़ के पुलिस कप्तान के दिशा निर्देश के पालन कर आगामी दिवस 17 तारीख के ग्रामीण पंचायत चुनाव में हर क्षेत्र में शांत भाव ले समापन कराए बर रायगढ़ के करीबी ग्राम पंचायत कोड़ातरई बस स्टैंड चौक ले थाना जूट मिल प्रभारी अउ दल बल टीम के साथ में कोड़ातरई के बीच बस्ती, गली पारा, रोड चौक में पद मार्च कर जहां आने वाला ग्रामीण स्तरीय पंचायत चुनाव के आगाज हर जूट मिल थाना अंतर्गत ग्राम में शांति स्वरूप से समापन हो सके। विभाग के द्वारा तो बताएंगे कारण क्या है कि जो कि आज कोड़ातरई में आपका आगमन हुआ? आगामी ग्राम पंचायत चुनाव को देखते हुए उच्च अधिकारियों के मार्गदर्शन में चुनाव को शांतिपूर्ण संपन्न कराया जा सके, उसके लिए आज ग्राम पंचायत कोड़ातरई में फ्लैग मार्च निकाला गया है। और यहाँ के पश्चात अगला इधर गढ़उमरिया को घूमते हुए थाना की ओर हम लोग आगे बढ़ रहे हैं। ठीक।